चलाएं लोगों में, ठीक है। ये ऐसे अगर गोश्त बेचेंगे तो ये हेल्थ हजार्ड भी है और दूसरी चीज़ है। मैं वेटरनरी डॉक्टर को बुला रहा हूँ। अरे ये चेक कराओ, ये लेबोरेटरी में इसकी हिदायत है, शहर के अंदर पूरे ज़िले के अंदर क्वैक्स नहीं होने चाहिए। आज मैंने तमाम क्लिनिक्स को सील करा दिया है और अगर इसके बाद कल मुझे कोई भी क्लिनिक चलती हुई मिली, मेरे हाथ में बंदे नहीं आए, तो मैं उनको फ़ौरन जो है सील भी करूँगा, उनके ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई भी हम करवाएंगे। दूसरी बात ये कि खुला आयल सख्ती से बनाए, हाईकोर्ट की हिदायत है खुले। न्यू सईदाबाद में असिस्टेंट कमिश्नर जा अताई अस्पतालुनि, मेडिकल स्टोरनि ऐं होटलुनि ते छापा। बीमार जानवर कुही खल लाइ गोश्त मार्केट में विकिरो करण जो इतला मिलण ते कासाई जे दुकान ते छापो, कासाई गिरफ़्तार ऐं आज़ाद। Assistant commissioner new Saidabad Syed Umar Haider Shah ऐं मुख्तियारकार रेवेन्यू न्यू सईदाबाद नवीद अहमद सपियो तरफ़ां शहर अंदरि अताई अस्पतालुनि ते छापा हयां ऐं अताई अस्पतालूं बंदि करायूं। मेडिकल स्टोरनि ते छापा हयां, केतिरनि ई मेडिकल स्टोरनि ते जहली दवाऊं विकिरो करण जो नोटिस वरितो। इतला मिलण ते assistant commissioner Syed Umar Haider Rizvi doctor Musarrat अस्पताल जे साम्हूं मोर मेमण जे जानवरनि जे खलुनि जे दुकान ते छापो हयो, जिते दुकान अंदरि कासाई बीमार जानवर कुही खल लाहे रहियो हो। उन मौक़े ते जानवर जी खल लाहींदड़ कासाई अब्दुल हमीद उर्फ़ मोर मेमण खे गिरफ़्तार करे पुलिस जे हवाले कयो। कासाई तरफ़ां ॿीहर ग़लती न करण जो यकीन ॾियारण ते खेसि आज़ाद कयो वियो। असिस्टेंट कमिश्नर शहर अंदरि हेयर कटिंग सैलूननि ते छापा हयां, कारीगरनि खे हेयर कटिंग सैलूननि जे अंदरि सफ़ाई ऐं सुथराई रखण, नवां ब्लेड इस्तेमालु करण जी हिदायत कई। ॿिए तरफ़ पुलिस रमज़ान मुबारक जे भलारे महीने में बाईपास ते सरेआम होटलूं हलाइण ते ओचिता छापा हयां, जंहिं दौरान ॿ होटलुनि वारनि बशीर ऐं अरशद जे होटलुनि ते तयार थियल गोश्त ऐं भाॼियूं हंडनि सूधो थाणे ते खणी आई। Abdul Wahid Umrani, Soch TV, new Saidabad.